काले नी, परसों तक मायरो हालेला। महाराज शांति हूँ इंतजार करो। अब देखो महाराज, नरसी जी सांवरिया ने, गिरधारी ने याद करे कि हे गिरधारी, मारो मायरो भरण वास्ते आजा। केवे? अब नरसी जी महाराज सांवरिया ने याद करतोड़ा केवे, हे गिरधारी, अरे गिरधारी रे आगे मैं ऊभो कर जोड़, गिरधारी रे आगे मैं ऊभो कर जोड़। हो म्हारी गाड़ी तो संभाले, हो म्हारो राजा रणछोड़। अब देखो महाराज, होले होले नरसी जी महाराज गाड़ी चलावता, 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 चलावता जंगल रे बीच में आवे और सांवरिया ने केवे कि हे गिरधारी। होले होले नरसी जी महाराज गाड़ी लेन चाल रिया है। अरे गिरधारी रे आगे मैं ऊभो कर जोड़, गिरधारी रे आगे मैं ऊभो कर जोड़। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। अब महाराज नरसी जी सांवरिया ने निवेदन करे, हे गिरधारी, मैं बड़ो निर्धन हूँ। किया करे कि निर्धन के धन राम है, निर्धन व्यक्ति रे धन राम नाम विया करे। मैं सांवरिया थारो नाम ले रियो हूँ, थने कृष्ण कृष्ण पुकार रियो हूँ। हे सांवरिया, हे गिरधारी, मैं भले ही निर्धन हूँ, लेकिन मने नाम रो आसरो सिर्फ और सिर्फ थारो है। केवण लागा, थारे भरोसे सांवरिया मैं म्हारी बेटी ने परणाई, थारे भरोसे ही मैं उणने ससुराल भेजी, अब थारे भरोसे ही मैं मायरो भरण वास्ते निकल्यो हूँ। केवण लागा सांवरिया ने, गिरधारी ने नरसी भगवान, अरे थारे भरोसे सांवरा नानी ने परणाई, थारे भरोसे सांवरा कियो रे जवाई, थारे भरोसे सांवरा नानी ने परणाई, थारे भरोसे सांवरा कियो रे जवाई। अरे थारे भरोसे सांवरा नानी ने परणाई, थारे भरोसे सांवरा कियो रे जवाई। मायरा री बेला, ओ, मायरा री बेला, तू आजा प्यारा दौड़। मायरा री बेला, तू आजा प्यारा दौड़। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले, म्हारो राजा रणछोड़। देखो महाराज, बड़ा सुंदर दृश्य है। नरसी जी महाराज को पता नहीं कि उनकी गाड़ी कौन सी दिशा में जा रही है। नरसी जी को ये भी पता नहीं कि वो कब तक सांवरिया के पास पहुंचेंगे। महाराज नरसी जी कहने लगे, अरे कौन दिशा में लेके चला रे सांवरिया, कौन दिशा में लेके चला रे सांवरिया, कौन दिशा में लेके चला रे सांवरिया, कौन दिशा में लेके चला रे सांवरिया। ओ ठहर ठहर ये सुहानी सी डगर गाड़ी हाँकण दे, दे। कौन दिशा में लेके चला रे सांवरिया, कौन दिशा में लेके चला रे सांवरिया हो। अब देखो, नरसी जी महाराज भगवान ने केवण लागा, हे सांवरिया, अरे साधु संत सागे म्हारे गति ना रचाई, घनघोर बन में अब गिर आई। साधु संत सागे म्हारे गति ना रचाई, घनघोर वन में इब तो रात गिर आई। अरे साधु संत सागे म्हारे गति ना रचाई, घनघोर वन में अब तो रात गिर आई। साधु संत सागे म्हारे गति ना रचाई, घनघोर वन में इब तो रात गिर आई। गाड़ी म्हारी टूटी, ओ, गाड़ी म्हारी टूटी, तू आजा प्यारा दौड़। गाड़ी म्हारी टूटी, तू आजा प्यारा दौड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। ओ म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। हर गिरधारी रे आगे मैं ऊभो कर जोड़। गिरधारी रे आगे मैं ऊभो कर जोड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। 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 ओ म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। अरे राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। अरे राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। अरे द्वारका रो नाथ म्हारो राजा रणछोड़। अरे द्वारका रो नाथ म्हारो राजा रण। सभी के दोनों हाथ ऊपर रहेंगे। राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। अरे द्वारका रो नाथ म्हारो राजा रणछोड़। अरे द्वारका रो नाथ म्हारो राजा रणछोड़। ओ म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। म्हारी गाड़ी तो संभाले म्हारो राजा रणछोड़। अरे राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। ओ राजा रणछोड़, म्हारो राजा रणछोड़। अरे राजा रणछोड़। नाथ मारो राजा रणछोड़। द्वारिका रो नाथ मारो राजा रणछोड़। अरे द्वारिका रो नाथ मारो राजा रणछोड़। वेलिया माथे दया करजो। है जिस पर रही। हाँ महाराज। हाँ, अब बैलिया ने थोड़ा जवान कर देवां तो ठीक रही, नी बैलिया है ज्यूं रा ज्यूं रे जी तो मिनख बिगड़ जी। बैलिया रे चक्कर में मिनख बिगड़ जी महाराज। थे ऊबा वे जाओ। अब देखो महाराज, किण प्रकार हूँ। ओहो। नरसी जी महाराज गिरधारी ने याद करे, हे सांवरिया, थारे भरोसे नानी ने परणाई, थारे भरोसे मैं जवाई करियो है। हे सांवरिया, अबे तू यूं मत कर, अबे तू आ और मारो मायरो भर। अब सांवरिया जी भगवान ने याद करे है। अब ज्यों ही भगवान ने याद करियो महाराज, महाराज श्याम सुंदर ने ज्यों ही याद करियो, याद करते ही अटने म्हारे द्वारका में कृष्ण भगवान सो रिया हा। कृष्ण भगवान हूता हूता एकदम उणारी नींद खुली, आंख्यां खुली कृष्ण भगवान री। आंख्यां खुलते ही महाराज अटने अटने देखण लागा, देख्या जणे खम्मा खम्मा करण लागी। रुक्मणी जी खम्मा खम्मा करण लागी, सब राणियां खम्मा खम्मा करण लागी। हे दाता, हे प्रभु, हे सांवरिया सेठ, कांई वियो है? आधी रात रा थाने नींद क्यान खुली है? तब सांवरियो सेठ केवण लागो कि मारे भगत रे माथे कोई न कोई परेशानी आई है, मारो भगत मने कोई याद कर रियो है, मने नींद कीकण आ सके जद मारो भगत दुखी वेला। कृष्ण भगवान केवण लागा, रुक्मणी जी, अबे मने जाणो पड़ेला। रुक्मणी जी के, महाराज, रात रा, आधी रात रा कठे जा रिया हो, सुबह ही जाजो परा, भगत रे की नी वे, थाने कन तो सब ताकत है, थे तो अटूं बैठा बैठा अगर की चाहो तो ही थे तो हवळ कर देवो मामलो। कृष्ण भगवान के, वो भगत डायरेक्ट कोई आशीर्वाद ऊं काम हलावण वाळो भगत नहीं है, उणने वास्ते मने खुद जाणो पड़ेला, मने खुद उणनी सेवा करनी पड़ेला। वो तो वो भगत है मारो, मैं तो नरसी भगत याद कर रियो है। इण प्रकार ऊं सांवरिया जी आपणो स्वरूप बदलने किसना खाती रो बेश बणायो और विश्वकर्मा भगवान रे कने गया। विश्वकर्मा भगवान रे कने जायन महाराज विश्वकर्मा भगवान ने केवे, आधी रात रा विश्वकर्मा भगवान रो दरवाजो खटखटायो। विश्वकर्मा भगवान हूता हा, नींद ऊं जाग्या, दरवाजो खोलियो के कृष्ण भगवान सामने। महाराज कृष्ण भगवान रा दर्शन करता ही विश्वकर्मा भगवान तो जय जयकार करण लागा, जय जयकार करण लागा। बोलिए सांवरिया सेठ की। विश्वकर्मा भगवान केवे, प्रभु, थे म्हारे द्वार कीकण आया, वो भी आधी रात रा? थे दुनिया में तो आधी रात रा पधारिया, मने मालूम है, थारो जन्म तो आधी रात रा वियो हो, लेकिन म्हारे घरे आधी रात रा किण प्रकार आया हो, कांई कारण है? तब सांवरियो सेठ केवण लागो, मारे भगत रे आवश्यकता है मारी, और मने खुद जाणो पड़ेला, मारो पक्को भगत है। तो विश्वकर्मा भगवान केवे कि कांई काम करणो प्रभु, मने बताओ, कांई सेवा करूं मैं थारी? सांवरिया सेठ के, थारी कोई जरूरत नी, थे तो इतरो करो कि थारे जितना भी औजार है, हुतारां रे कन कांई औजार विया करे, हथौड़ी, फिर, हाँ? ओ कांई वे, मने ध्यान नी पड़े, ओ कांई है। हाँ, तो बोलो नी, ओ यूं यूं मने समझ में नी आवे, ओ कांई है। करवत, देखो मारवाड़ी मने बहुत कम आवे, हथौड़ी जाणूं और हाँ, वावलो, वावलो वे जको थे समझता रहीजो। हैं? आपां ने तो समझ में आवे नी। बापजी, आ कांई कांई वे हुतारां कने हमान? अच्छा, हैंग राखे, महाराज के राखे जको राखता रही, थे थारे समझता रहीजो। हुतार वाळा हैंग हमान ले लिया। हमें एक एक नाम रा नाम कठे कद कद लेऊं मैं, इतना नाम मने आवे कोनी। हाँ, सब सामान हाथे ही। महाराज रो बहुत सहज स्वभाव है, जको हैंग भेळो ही। अबे महाराज झोली रे मायने सब सामान घालिया है, हैंग हमान घाल परा। कृष्ण भगवान केवे, अब आ झोली मने देवो। अबे खुद रे कंधा माथे झोली मेल परा म्हारा सांवरिया सेठ रवाना विया है। अबे अठीने नरसी जी भगवान आधी रात रा धके हालता हालता, देखो महाराज, कया करे नी कि दुख वे जण दुख में दुख आयन भेळो बधियो करे। तो महाराज नरसी जी एकला, दुख तो है हीज है कि आगे आवता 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 जको टूटोड़ो पेड़ो हो, वो पेड़ो खाडा में पड़ने पूरो बारे निकळ गो। महाराज उणारी गाड़ी उठे ज रुक गई। अबे नरसी जी महाराज केवे, हे सांवरिया, कितनी परीक्षा ले।